नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज री जकी अपनी कहानी है, वा है दो ठगों री। तो दो ठग हा जो किण प्रकार वे ठगाई करता, एन ठगों ने ठग कदी कदी मिल जावे, शेर ने सवा शेर मिले है, पर टैम आयो मिले। तो ठगों ने मां ठग कीकर मिलिया, ठगों ने कीकर ठगाई माथे मात दीनी, कीकर वाने गिरफ्तार किया, कीकर पकड़िया। तो आप इण बात ने प्रेम रे हाथे श्रवण करजो। बात आ हंसी मजाक री है, तो आप प्रेम रे हाथे इण बात ने श्रवण करजो दोस्तों। चैनल माथे पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल में सेट कर दीजो। दोस्तों, एक समय री बात है, एक कोई गांव रे मों दो ठग रहता और वे ठग हा मोमो भणेज। तो मोमो भणेज कहूँ वे तो एक दिन भणेज बेता बेता मोमे रे घरे आया। आन कह्यो, मोमा, हमें तो बीजो धंधा करने कईं है कोनी, थोरो पुराणियो काम थे को तो हंबा दो। मोमो माल मोटियार होता जण ठगाई रो काम करता। अन भणेज एक दिन आन मोमे ने कह्यो, मोमा, हमें थोड़ो पुराणियो काम मने हिकाओ और मने बणाओ थोरो सेलो। मोमे भणेज ने कह्यो, रे भणू, मारो सेलो बणे तो कईं कोनी, पर मैं तो ठगाई भाई हमें छोड़ दी, मने तो ठगाई इती करनी आवे नी। हमें छोड़ियोड़ो काम पासो उठाओ तो उणे में कई मिस्टेकों होई, कई गलतियों होई। और पोंतरे में कटी पकड़ीज गया, लोग कूटी खाला घणा। भणेज, थू तो मोटियार है, दो चार होठ मोरों में थू खम सके, थारे मों गाढ़ है। मैं बूढ़ो आदमी हूँ, मारे तो हमें मार खावण वाली तो बिल्कुल ढूके आप नी। मैं हूँ तो मार खमीजे नी। एन थू यों कर, हमें सोरी वाली थू हमें छोड़ ही दे, ठगाई छोड़ दे। कह्यो, मामा, एक बार थे मारे भेळा हालो, और एक बार थे मने ठगाई हिका दो, पसे मैं मारे टबारों हलाऊं न आप ही एकलो ही ठगाई करो। एकर तो थोने मारे भेळो हालणो ही पड़े। यों के हाँ सा। मामा कहे, भणू, दन घणा वे गया, मैं हालूं ठगाई में, थोड़ो मारो ही ध्यान राखजे, थू तो मोटियार है, मने कटी हूनो मत छोड़जे हो। के नी मामा, थोने हूना कटे ही भळे छोड़ूं नी, थे थोरे बेफिक्र रो। आपे हालो देखो। मामा अन भणेज उठूं रवाना यार, ठगाई करना। तो बे बेवता बेवता एड़े गांव रे मों जावण ढूका, जिण गांव रे मों सोर लुटेरों ने ढूंढण सारू राजा रा कई आदमी कई दिनों, 6-6 महीना होया लारे फिरिया। उण गांव रे मों ई पूगण ढूका। मोमे देख्यो, आपे जावो तो हाँ, उणूं पहला ठगाई तो हुरू तो कर दो, मोरत तो करो, बोणी तो करो। तो आगे कोई बीच में कोई गांव आयो, उण गांव रे बारले पाए शाम रे समय में एक आदमी, जिणे कने दो गधा हा, एक उण कने बकरी ही। तो तीनों ने पकड़्योड़ा ने हाथे हाथे वो लेन जावे। ए मोमो भणेज बीच मार्ग रे मों कहूँ कीनो। भणेज ने उण मोमे कह्यो, भणू, थू इयों कर, आंधो वण परो न अठे बैठो रे। कोई आवे जके कनूं मांगबो करजे, एक दो गधिया लियोड़ो कने एक बकरी लियोड़ो ने एक आदमी आवे। उण आदमी रे भेळो भेळो थू रवाना हो जाजे, उणने कहजे, भाई मने गांव तक पुगा दे। एन वा बकरी है जकी थू थारे हाथ में पकड़ लेजे, थू लारे लारे बुआ आजे, वो आगे आपरे दो गधा ले एन बो बेवतो जाई, थूं थारे लारे लारे बुओ जाजे। एन मौको देखन मैं उण बकरी ने ले जाऊं। वो बकरी ने ढूंढे जणा थूं बळद लेन जाजे। अब मोमे उण भोणेज ने हेंग हमझा दियो। भोणो आपरे औंधो वण मार्ग रे मों बैठो। मोमो तो कठेई धके जान बैठ गया। एक झाड़के रे माथे बैठा बैठा नंगे राखे। अठीने वो आदमी आपरे दो गधा लेवड़ो ने एक बकरी लेवड़ो ने पहाड़े निकल ढूको। भोणो कयो, औंधो हो बो तो, भिखारी बण्यो अन औंधे भिखारी बण्योड़ो ही कयो, भगवान रे नाम माथे 5-10 रुपया देवो, मैं औंधो मिनख हूँ। ए मारे माथे दया करो, मने कईं दो। तो वो कोई गांव रो किसान हो, एन वो गांव रे मों जावतो। कयो भाई देवण ने तो मारे कने कईं है कोनी, मारे घरे आली तो मैं होरो जिमाऊं कठेई। तो भाई औंधे ने तो आंखियों री जरूरत है, औंधो दो आंखियों ने रोवे। मारे आंखियों है कोनी, थे दो मने कईं कोनी तो थोरे घरे जिमाऊं तो एक टाइम तो मारी टली। एन मैं थोरे भेळो हाल जाऊं। तो हाल जा भाई, पण मैं तो औंधो आदमी हूँ, थोरे भेळो हालूं कीकर? थोरे कने कांई है? मारे कने एक बकरी न दो गधा है, तो यूं करो, बकरी थे मने पकड़ा दो, एक है जको रस्सी मने पकड़ा दो, मैं रस्सी पकड़ियोड़ो न थोरे लारे लारे आप गधा लेन, वो गधा तो कहूँ मैं पकड़ी जको कोनी, लारे धके हो गया तो लात बांध मारो मुंडो भोंक देई। आ बकरी है जकी मने पकड़ा दो, रस्सी, थे आगे आगे बेवो और मैं लारे लारे आऊं। ठीक। उण किसान देख्यो भाई औंधो आदमी है, रस्सी पकड़ावणो कहे तो आप यूं करो, पकड़ा दो। ए अपणे भेळो सो हालतो। गांव रो किसान विश्वास कियो। के विश्वास ही बहुत बड़ो धोखो है, पण उण विश्वास कर लियो। बकरी री मोरी उण जो भाणू रे हाथ रे में पकड़ा दी। अब वो किसान आपरे दो गधा लिवड़ो आगे आगे बेवे। बा राड़ी पकड़ियोड़ी बकरी री, वो भाणेज लारे लारे बेवे। बिगो परा गया, मोमे रे तो बा युक्ति हेंग बतावड़ी ही। मोमो बोला बोला उण झाड़के रे माथूं नीसा उतरिया। एन झाड़के रे माथूं नीसा उतर, वो भाणो आंधो बण्योड़ो, आगे बकरी री रस्सी पकड़ियोड़ो लेन जावे, मोमो सोने सोने आया। बा रस्सी काटी, रस्सी काट, रस्सी तो छोड़ दी, बकरी ने लेन कठी झाड़ी रे मों गायब व्हेग्या। हमें उण बकरी ने लेन झाड़को रे मों गायब होया अन बा रस्सी हळकी पड़ी। एन भाणू ने तो इण बात रो सब पतो हो। एन उण किसान ने कह्यो, भाई साहब, आ पहला इत्ती जे तो रस्सी भारी भारी लागे ही ना, हमें रस्सी हळकी कीकर होई, बा बकरी लारे है, खुलगी, कीकर होयो? एन उण किसान पासल फोर देखे, बा रस्सी रस्सी लारे लटकती आवे, बकरी तो है ही नी। कह्यो रे बकरी कठे गमाई? ले भाई, मैं कठे गमाई? मैं तो आ रस्सी पकड़ियोड़ो इयो और इयो थारे लारे लारे आऊं। एन मैं तो थारे आ गमाई नी। अबे जो मैं तो आंधो आदमी हूँ, थे इयो करो लारे, हमें ही जस्ट आ ढीली पड़ी है। अठे देखो, देखो, अठे कठी लारे छूटगी, कीकर होयो? अब कह्यो रे मैं बकरी ने कीकर ढूंढने जाऊं? जे बकरी ने मैं ढूंढने जाऊं तो लारे गधा मारा गम जावे, गधा गमे तो ही मारे नुकसान, बकरी गमी तो ही मारे नुकसान, मैं करूं काई? कह्यो भाई, मैं हूं गधों री ध्यान तो रहे नी, थे तो गधा बांध दो, मैं मारे अठे पहाड़े ऊभो रहूं, बीजो तो काई करूं, थे बकरी ढूंढ लेन आओ, होद लियो। अब किसान झाड़ियों रे मों दो गधों ने बांध दिया ने वो आंधो आदमी भाणो है जको उठे ऊभो। एन ओ लारे खासी बो बीघा दो एक गयो, बकरी रे पगे पगे, बकरी तो कठी मिली नी, क्योंकि मोमे रोळ कर दी, मोमो तो बकरी लेन गया परा। लारूं भाणेज वो तो आंधो हो कोनी, आंधे रो तो खाली रोळ कियो, गधियों ने दोई लेन उठूं गयो। ओ किसान आधे घंटे में फिर का पासो आयो, उठे गधा ही कोनी। ए लो, बकरी हाथों दी परी, गधा ही अठे बांधन गया न लेन गयो परो, अपणे हाथे तो बहुत बड़ी मस्करी हुई। बो कोई आंधो भिखारी नी हो, 100 टका वो चोर हो। एन चोर अपणे हाथे चालाकी करी है, पहला तो बकरी ने कठी छुपाई है, हमें जको गधा ही लेन गयो। किसान घंटा 2 घंटा फिरियो, जड़े अंधारो पड़ गयो, बो तो आपरे घरे गयो। घर री स्त्री कह्यो, कीकर पति देव? कीकर कहूँ, बकरी ही कने, कोई ठग आ जको ठगन ले गया। एक गधों री जोड़ी, ठग आया जको ठगन उण गधों वाली जोड़ी ने लेन गया। म्हारे तो हाथ री बात कईं है नी, म्हारे कने तो कईं रियो नी। भगवान जाणे, बे जाणे भाई, मैं तो कईं कर सकूं। उण नगरी रा राजा, पाड़े नगरी, जको नगरी रे मांय जान राजा ने शिकायत करी के मैं इयो इयो मार्ग मार्ग आवतो ने एक आंधो आदमी आयो। उण म्हारे कने 2 रुपया मांग्या, जणो म्हारे कने कईं हा कोनी, मैं कह्यो, भाई थारे जीमणो है तो हाल गांव रे मांय जिमा दूं। वो आंधो आदमी हो, म्हारे घरे मैं लेन आणो रवानो होयो। उण कहे, ई तो भाईजे कोनी, बकरी मने पकड़ा दो। तो गधा लेन मैं आगे आगे गयो, बकरी उणने पकड़ा दी। आप जाणो अंधेरो पोर हो। वो भाई बेतो बेतो कह्यो, आ रस्सी हळकी कीकर है? मैं लारे जोयो तो बकरी ही कोनी, बकरी म्हारे गायब। गधों ने साइड में बांध बकरी लेवण गयो, पासो आयो जठे गधा ही दो को, वो आदमी उठे को। म्हारे हाथे मस्करी कर दी, हा तो कोई ठग। राजा वो मामलो दर्ज कियो है, आपरे सैनिकों ने कह्यो, थे करो कईं हो, थों एक सोर नी पकड़ीजे तो थे कईं करो। नगर कोतवाल हा, अन राजा आपरे कोतवाल ने कह्यो, जाओ, ओ काम थोने करणो पड़ी। जे थे अण सोर ने नी पकड़्यो, तो पछे थोने मैं राख्यूं अठे, मोने कईं परियोण कईं है नी। मैं म्हारे स्टाफ चेंज करूं, बीजा अठे व्यक्ति नियुक्त करूं। तो कोतवाल उण सोरटों ने पकड़ण हारू नगरी रे मों फिरता, फिरता, फिरता पूरो पूरो CID जांच किर करे। उण प्रकार वो जांच करण ढूका। एन आगे बे गांव रे मों बड़िया, मोमेन बणेस। अब सोने सोने बे बकरी न गधों ने तो कठी बेच दिया, रुपया घाल दिया जेब में। एन मोमे भाणू ने कह्यो, भाणू कीकर? के वाह रे मोमा वाह, वाकई में थारी युक्ति तो एक अलग ही है। एन धकले कनूं बकरी लीनी, बे गधा ही लिया। एन ठा भळे पड़ण दियो कोनी, दो ही वस्तु ली। वाकई में थारी कला ने तो भाई है तो भाई नमस्कार। तो भाणू अब यूं करो, आपे है जको अठे एक ठगाई भळे करो। हमें मोमा कठे ठगाई करो, ठगाई तो अठे ही करो, बीजो कठे करो? यूं करो, हालो आपे कोई खेत रे मों, खेत रे मों हालो जको, अब लूटा मारो तो आपे करो कोनी, आपे तो कोई चीज ल्याओ तो ठगन ल्याओ। धकले रे मों सळ कर एन पछे कोई चीज ल्याओ। सोरी कर नी लो, यानी उणने जको कनूं, उणने दबा या उणने डरा धमकान लो कोनी। तो मोमा कीकर करो? कह्यो भाणू, थूं यूं कर, एक झाड़के रे माथे चढ़, झाड़के रे माथे चढ़, देख हमें उण खेत रे मों एक आदमी हळ खड़े, बळदों री जोड़ी। के हां सा, बळदों री जोड़ी हूं हळ तो खड़े। तो बा जोड़ी आपणे अण कनूं लेणी। तो मोमा आपे दो जणा हो, कीकर लड़ाई कर लेवो? ना, ना, लड़ाई कर नी लेवो। उणने कनूं इण प्रकार हूं जोड़ी लेवो, बीजो थे बात ही छोड़ो। एन उणने ही बराबर लागणो चाहिए के वाकई में आज आपे ठगीज गया। तो मोमा कीकर करो? कीकर कहूं, इयो करो, थूं भाणू सड़ अण खेजड़ी रे माथे, खेजड़ी रे माथे सड़, मैं झाड़ियों रे मों छुप जाऊं। थूं आपणे खेजड़ी रे माथे सड़ जोरूं आवाज लगा दे, ओ असुंबो पहलो ही देख्यो, ओ असुंबो पहलो ही देख्यो। ओई थने करणो। जणो ओ थूं घणी जेज इयो जोर जोर हाका करी नो किसान थारी आवाज हुणी, थारी बात ने हुणी। किसान थारी बात ने हुणी जणो वो आपरे हळ खेत रे मों छोड़नी, अके पहले ओळूं, दूजे ओळूं, हळा हूं, आधो बीघो खड़नी थारे कने आई आई। वो अठे आवे जणो थूं कह दीजे, मैं एक असुंबो देख्यो। असुंबो केड़ो? असुंबो केड़ो कहूं, दो बळदों रो हळ एक बळद हळे। आ बात थूं कह दीजे। आ बात कही जणो वो कही के मने बताओ कठे हाले, जणो वो अण झाड़के रे माथे, खेजड़ी रे माथे चढ़ी जणो जड़ मैं एक बळद मों उण हळे मों खोल एन उठूं गायब कर दे। एन वो देखी एक बळद, एक बळद देखी उणने ठा पड़ी के म्हारे बळद दो हा न एक कीकर हुयो। वो निसो आन अठे जोई, वो बळद रे लारे जोवण ने जावे ने सोन सोन लारो थूं दूजरो बळद लेने थूं जाजे। अपणे बळदों री जोड़ी हाथ आई थी। एन ई जी ओ हळ खड़े, एन किणी घरूं लाओ जणो सोर बाजे जणो सोरी अपणे करणी नी, अपणे करणी ठगाई। ठगाई देखो, सोरी हूँ अलग धंधो है। ठगाई किणने के? धकले ने ठगन सळणो, सळ करणो, उणने के ठगाई। सोरी करणी जके ने ठा ई को पड़े नी, सोने सोने जेब काट ले ले या थैली में कुछ चीज वस्तु ले ले या घरों चोरी कर ले, वा वे चोरी। एन देखते देखते ठगन सळ कर ले, वा वे ठगाई। एन डरान धमकान ले, वा वे गुंडागर्दी। अबे जको भाणू तो सड़ियो झाड़के रे माथे, एन मामो कोई झाड़ियों रे में सुपन हेठा बैठ गया। मामो सुपन हेठा बैठा, भाणो उण खेजड़ी रे माथे ऊबो ऊबो के, एक असुंबो पहलो देख्यो, एक असुंबो पहलो देख्यो। इयो करे न किसान उण जोते माथे आवे न घड़ी घड़ी आवाज आवे। खेजड़ी रो हमू आदमी दीहे कोनी नरने के एक असुंबो पहलो देख्यो। एड़ो उण असुंबो देख्यो कऊं? केड़ो असुंबो देख्यो? तो उण किसान कऊं कीनो, जोतो रे माथे आपरो हळ छोड़्यो। एन जठीनू आवाज आवती उठने वो किसान रवाने होयो। भाई, एक असुंबो पहलो देख्यो ने वो असुंबो देख्यो कऊं? केड़ो असुंबो? एन असुंबे रे बारे में खबर तो करो, आपे ही देख न तो आओ केड़ो असुंबो है। अब वो उठूं किसान रवाने होयो, भाणे जोर जोर हाका करण ढूको। अरे एक असुंबो पहलो देख्यो, एक असुंबो पहलो देख्यो। किसान तो आपरे झाड़ियों रे में उण आवाज रे हाथे उण भाणू ने होदण ढूक गयो। एन अड़ने मोमे जो कई कीनो, वे दो बळद जोड़ी रा हा ने उण हळे मो जोतोड़ा एक रे बळद ने जो रस्सी खोल उण हळे मो निकाल तो गायब हो गया। मोमो तो गया सेठी बहुत दूर, कठी मिले नी उठे। एन उण आवाज रे सारे सारे उणी खेजड़ी नीचे आन कह्यो, कुण है भाई, क्यों हाको करे न थे केड़ो असुंबो देख्यो? कह रे, एक असुंबो पहलो देख्यो। किकर, किकर कहूँ, दो बळदों रो हळ एक बळद हूँ साले, एक असुंबो पहलो देख्यो। किसान कह रे, कठे हाले? अठे तो मैं एकलो ही हळ खड़ूं, एन म्हारे कने जोड़ी है, दो बळदों मैं हळ खड़ूं। के थोरे कने जोड़ी हो, इन दो बळदों खड़ता हो ठा कोनी। पण खेजड़ी रे माथे ऊबो ऊबो मैं करो पूरी सुबह बाद में देखूं, दो बळदों रो हळ एक बळदो हाले, ओ असुंबो पहलो ही देख्यो। किसान देख्यो रे, ओ झूठ बोले है कि वाकई में इने दिखे, तो मने को दिखे ने के खेजड़ी रे माथे सड़ो। नीचे ऊबे ने थोने वो एक बळद दीहे कठो, दीहे ही कोनी। हमें किसान वो असुंबो देखण हरू कऊं कीनो, भाणू रे कहणे तो खेजड़ी माथे सड़िया। खेजड़ी माथे सड़न देखे तो वो एक बळद हळे में जुतियोड़ो। किसान मन में विचार देख्यो रे, थारा भला वे थारा, ओ बळद तो म्हारो हो। ए म्हारा बळद दो हा, मैं हमारा हळ हाथों छोड़न आयो। एन हमें वो एक बळद बतावे, वो न मती वो बळद कोई लेन गयो परो। पण नहीं, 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 लेन कठूं जावे। और तो सुबह बाद में आ ई बात करे कि दो बळदों रो हळ एक बळदो हाले, एक असुंबो पहलो देख्यो। सुबह बाद में वही बात करे न, हो सके अठे अण खेजड़ी माथे सड़ियो दिखतो होई। आपे उठे जान हळ खड़ो जणो अपणे बळद दो है, ओ मूर्ख है, इने कई ठा। अब उणने छोड़, वो किसान जो खेत रे में जावे तो उठे बळद दो को हा, उठे बळद एक ही छो। किसान वो एक बळद देख्यो और मन रे में विचार देख्यो रे, ओहो, धोखो वे गयो। अपणे कने बळद दो हा, एन वो आ ई हाको करतो एक असुंबो पहलो देख्यो, असुंबो कहणो, आपे उठने गया लारूं अपणो बळद कोई ले गयो। पर उण बात ने टाइम थोड़ी हुई, 10 मिनट होया है, बळद लेगो कुण है? अठी अठी जो देखो नी। वो किसान अड़ने अड़ने बळद जोवण ढूको, थोड़की 1 बीघो, 1-2 बीघा सेटी दीनी, लारूं भाणू गयो जको हळे मो दूजोड़ो बळद खोल लेन गयो। मामे भाणे युक्ति लगाई, एन ठगाई कर जोड़ी पाई। मामे भाणे युक्ति लगाई, कर ठगाई बळदों री जोड़ी पाई। एन दोई मामो भाणे तो आपरे घंटे 2 घंटो मिल गया। एन वो किसान हळ विस में छोड़ सीधो घरे गयो, मोळो मोळो बैठो। घर रा पूछ्यो, रे पतिदेव, आज मोळा मोळा कीकर बैठा? कि कई बात बताओ मोळा पणे री। एन मोळा मोळा तो यूं बैठा। बळदों री जोड़ी आज गमगी। कीकर? हळने मों हालती हालती के उण बात री तो देण है। घरे खूंटे बंधियोड़ी कोई लेगो जणो तो कांई कोनी भळे, पण हळने मों हालता हालता बळद सकमो दे नोंकियों में थूक लेन गया परा। अन हाको ई कियो के एक असुंबो पहलो देख्यो, एक असुंबो पहलो देख्यो। क्यों मने उणने जाणो पड़े अन क्यों बळदों री जोड़ी गमावणी पड़े। अन किसोन ई देख्यो आपणे राजा रे दरबार में जाऊं, इण बात री शिकायत करूं। अन नितणी बळदों री जोड़ी आपणे तो गमेड़ी है, कोनी राजा रा सिपाही कोई सोर ने पकड़न म्हारी बळदों री जोड़ी पासी दिराई तो कहूं। ओ किसोन गयो राजा रे दरबार में जान कह्यो, महाराज, मैं खेत रे मों हळ खड़तो, बळदों री जोड़ी म्हारे कने, अन म्हारे जको बळदों री जोड़ी ने कोई लेन गयो। अरे बेटी रे बाप, हळ थूं खड़तो, बळदों री मोरी थारे हाथ में, नाथों घालियोड़ी। थारे देखतो देखतो हळ मों बळद लेन कीकर गया? के राजा, लेन कहूं जावे, एक झाड़को रे माथे आदमी बैठो बैठो हाको करतो, एक असुंबो पहलो देख्यो, दो बळदों री जोड़ी, दो बळदों रो हळ एक बळद ऊं हाले। मैं उठे जोवण ने गयो, पासो आयो जड़े म्हारो तो बळद गम गयो। मैं उण बीजोड़े बळद रे खोज में गयो, जड़े पासो आयो थोड़ी देर बो मिलियो कोनी, पासो आयो जड़े वो ई उठे हो कोनी। बळद म्हारा दो ही गम गया। राजा मामलो संज्ञान में लियो है, इण बात माथे गौर कियो, गंभीरता हूँ लीनी इण बात ने। अन राजा आपरा कई सैनिक भेज्या जटे जटे, अन कोतवाल साहब ने कह्यो थी, कीकर भी युक्ति लगा सोरटों ने पकड़ो। सोर एक नी है, सोर दो है। जकी आए दिन सोरियों करे, ठगबाजी करे, ए कोई अलग अलग कोनी कोनी, हागे ज है। अने ठगाई करने आया, रोज रोज ठगाई करे। कीकर भी करो ठगों ने पकड़ लाओ, इन्होंने सजा दो। अब मामा भाणेज कई दिन उठे एक दो दिन रिया, बे बळद री जोड़ी तो कठी ले जान बेच दी, दूजे गांव में ले जान। भळे उण गांव में रिया, मामे भाणेज ने कह्यो, भाणो, हमें आपणे अठे रहणे में ठीक नी है। क्यों? क्योंकि वहां पे ठगाई हली करी है, शिकायत राजा रे दरबार में गई है, कोनी राजा आपणे पकड़ लिया नी तो टाबर रुळ जाई भाई। हमें आपणे अठे हालणो ठीक है, रुपया कने खासा है परा, तो ये हालों कीकर, हालों कीकर? पैदल तो हमें जाईजे नी। अन मामे कह्यो, भाणू ठहर, थारे यूं करो, कठी घोड़ों रो प्रबंध करो। अन आपे दो एक एक घोड़ो ले लो, अन पछे घोड़ा ले सीधा आपणे गांव जाता रहो। बळद बेच दिया, बकरी बेच दी, गधा को लेन चोरी करन बेच दिया। आपणे तो घोड़ा ले लो दो एक, जो लेन आपणे घरे जाता रहो, घोड़ा आपणे काम आए। अब यूं कर मैं कहूँ किनो आगे आगे रवाना, आगे कोई सरा ही। सरा रे मों एक आदमी मिलियो बोने ठगों ने। उण आदमी ने हमासार पूछ्या, उण आदमी कह्यो, महाराज, मैं तो कोई एक घोड़ों रो व्यापारी है, उण आदमी हूँ। अन फलाणे फलाणे गांव जाऊं, वारे घोड़ों रो ऑर्डर लेवण जाऊं। अच्छा, तो घोड़ों रो व्यापारी कठे है? इणी गांव रे मों ज है। गांव हूँ बारले पाए घोड़ों रो व्यापारी है। उठे आप जाणो, वे घोड़ा, अच्छी अच्छी नस्ल रा घोड़ा राखे। अन मैं जको बारे ऑर्डर लेन आऊं घोड़ों रो। कह्यो, घोड़ा तो म्हारे ही लेणा है, तो थारे घोड़ा लेणा है तो उठे जाओ परा। इयां ठीक। अब उण आदमी घोड़ों रो पतो बता दियो। ए मामो अन भाणेज घोड़ा खरीदण वास्ते सीधा उठे गया परा। मामे भाणेज ने कह्यो, भाणेज, थूं हमणे आंधो बण जा, थूं आंधो बण जा, अन पछे हालो आपे घोड़ों रे व्यापारी कने, अन मैं एक हकरो घोड़ो टाळ न घोड़े रे माथे सवारी करन घोड़े ने उठूं दौड़ाऊं। अन दौड़ान योजना अनुसार मैं तो म्हारे पासो आऊं नी, धके जाऊं, अन थूं आंधे रे भेस में ऊभो रेजे, जको सकमो देन पोंता हाजिर हो। दो नी तो एक आध घोड़ो आता आई, आपे मामो भाणेज एक घोड़े माथे चढ़न आपे अठूं जाता रहे। और बारे अच्छी योजना बणावड़ी। अन मामो अन भाणेज उठे गया। भाणेज तो आंधो, अन वारे लकड़ी पकड़ी उड़ी, मामो अन भाणेज दोई उठे गया। आगे घोड़ों रो व्यापारी जको जिण कने तीन घोड़ा, अन तीन ही आदमी उठे। अन जान रामा सामा कीना ने कह्यो, घोड़ा राखणा, घोड़ों रो व्यापारी थे ईज हो? हाँ सा, घोड़ों रो व्यापारी मैं ही। तो घोड़ो राखणा तो ए घोड़ा है, देख लो, पहला तुमार देख लो घोड़ों रो, पछे घोड़ों रा पइया दीजो रा देख लेन। के घोड़ा इयां को देखीजे, तो घोड़ों रे माथे सवारी करनी पड़े, सवारी करन देख लो। मामे कह्यो कि म्हारे ओ भाणेज है जको आंधो आदमी है, ओ अठे ऊभो है। मैं जाऊं घोड़े री सवारी करन आऊं, ओ घोड़ो मतवाळो ठीक है, ओ घोड़ो दो। मतवाळो घोड़ो जके रे माथे सवारी करी, सवारी करन घोड़े ने उठूं दौड़ायो जको घोड़ो दीणो ही बंद रख्यो। घोड़ो उठूं गयो परो अन भोणू देख्यो हुआ मोमो घोड़ो लेन गया परा। आपां ने तो पोंतरा अठूं जाणो ही। अब भोणू केवण ढूको रे मैं ओंधो आदमी, मारे मोमो कोई ठा कठीने गया, घोड़ो कोई ठा केड़ो ही हो, कठीने लेन गयो। मैं ओंधो आदमी जाऊं कठे? घोड़ा रे व्यापारी कहे, ओंधो आदमी कठे ही नी जाणो, मारे भेळा हाल जाओ, कठे ही टेंशन मत करो, थोरे मोमो अपने आप आ जाई। अब उण ओंधे आदमी रो हाथ पकड़ लियो, उणने छोड़े तो वो जातो रहे, वो ठा ओ ओंधो आदमी है, कठे भटक जाई। उणने हाथे हाथे ले लियो, अन जठीने घोड़ो गयो, उठीने लारे गया, अन आगे देखे तो एक घोड़ो ऊबो। अन घोड़े रे कने एक आदमी पड़्यो, जिणने जको जगह जगह ठरड़ीज्योड़ो, यानी जगह जगह शरीर में खून फूटोड़ो, वो जरकीज गयो आदमी। अन भोणू जान देखे तो वो भोणू रो ही मोमो, वो कोई बीजो आदमी को। अन उण मोमे ने पकड़न कह्यो, कीकर ठगाई सली, मोने ठगन जावे आ? ओ घोड़ो थोने ठा है, मैं घोड़े माथे बूं तो ही जो घोड़ो हाले, बीजे वो घोड़ो हाले कोनी। अन सोरी करने री तमन्ना है, किता मिनखों ने ठग्या है। आज बकरी आई डबे रे मो, अन मोमो ही पकड़ीज गया। भोणू आंधा बण्योड़ा जको भोणू ही पकड़ीज गया। अन दे ले जान राजा रे होमे। अब वो घोड़ो रो व्यापारी हो जो कुण हो, वो शहर रो कोतवाल हो बड़ो। जको सरा रे मो एक आदमी पतो बतायो, वो उणी राजा रो सिपाही हो। योजना बणा अन उण हिसाब हूँ और दो ठगों ने पकड़ लिया। ठगों ने पकड़ राजा रे दरबार में लेन गया न मोमो भोणे में जोवे, भोणू, मैं थने को कह्यो, बूढ़ो बारो अन कठी ठगीजन ऊबा रे ओपे, अन आज जको ठगों ने ठग मिलिया न केड़ी करिए, ओपे कठे ठगी जाऊं। आज आपणे दोरा घणा कूटी। अब राजा आपरे दरबार रे मो पेश किया न कीकर भाई ठगाई करतो ने किता दिन होया, किता मिनखों ने ठगिया है? के ओ महाराज, किता मिनखों ने कई को ठगिया नहीं, मारे तो आ मोबरी ठगाई है। अन मारे भोणू हाथे, मैं तो घणी ठगाइयों करी, पण मैं तो कई साल ठगाई छोड़ दी। ए दो तीन ठगाइयों मैं आपरे गांव में करी, झूठ नहीं बोलूं। खासा रिमांड लिया जणो उण गांव में दो तीन ठगाई करी। भले कोई सोर हा तो अलग बात है। अब राजा मोमे ने भाणेज दोनों ने जेल में दे दिया। अन अबे जको मोमो भाणेज आपस में बातों करे न बातों मांडे न मोमो बात मांडे न भोणू दे होकारा, जेल में बैठा जलसा करे। क्योंकि आप जाणो बादशाही किन्नी नी हाले, अणूत खोटी है। जको घणी अणूताई करे, मिनखों रा पेट बाळा करे, मिनखों ने दुख देवे, एक दिन तो उण बैरियों रो अंत आवणो ही है। तो मोमो भोणे जेल में बंद हो गया। अन राजा और सोरटों ने जको पकड़ने वास्ते उण जगह भेज दिया कोतवाल साहब ने कि सोर भळे है, वो ने पकड़ो। तो नगर रे मो कई सारा सोर हा जको ने पकड़न लान उठे खड़ा किया। अन मोमे न भोणेज हूँ आप जाणो 3 साल तक जेल में राखन छोड़िया। रवाना सीधा घरे आया। अन मोमे भोणू ने कह्यो, कीकर भोणू, ठगाई हीकणी? के ना मामा, ठगाई नी हीकणी, दोरा घणा कूटे। ठगाई तो होरी करणी है, पण सोरी करणी गुनाह नी है, पण पकड़ीजणी गुनाह है। ठगाई करो तो करो, पण पकड़ीजो जणो दोरा घणा कूटे। तो आपणे कमाओ न धंधो ठोको, अन ठगाई में कई सार है कोनी, मैं जणो तो ठगाई छोड़ी है। अब है जको बे सजा भुगतन घरे गया, अन ठगाई छोड़ी, अन खाया पिया राज किया। दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात वीडियो पसंद आयो वेला। बात अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा अन ऑल में सेट कर दीजो। पासा मिलांला फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।